मोर नमस्कार। प्रभुंकर महिमा हेउ। प्रभु जे महान परमेश्वर सुंदर समय देई अछंती ताहांकर स्तुति करिबा पाई, ताहांकर प्रशंसा करिबा पाई। जो माने वीडियो को देखुचंती विशेष करी प्रभु आपण मान को आशीर्वाद करंतु, आपण मानकर आत्मिकता जीवन को उन्नत करंतु। प्रिय भाई भौणी पुओ झियो प्रभुंकर दास दासी माँ बापा ए वीडियो आपण माने देखुचंती एहा प्रभुंकर योजना। एणु आपण माने वीडियो को देखुचंती। प्रभु अनुग्रह करी आहुरी मध्य आपण मान को वृद्धि करंतु। विशेष करी सतर्कता विषय मु अल्प समय आपण मान को मध्य रे परमेश्वरंकर वाक्य द्वारा उपदेश देवा पाई चाहे, जहा अति जरूरी अटे प्रत्येकंक निमंते। आज रही जगत मध्य जो समस्त परिस्थिति आमने देखुछु से समस्त परिस्थिति मध्य आमान को सतर्क हेबार आवश्यक रही अछि। विभिन्न विषय आमने देखु, आमने जदि सतर्क रहिबा नाही तेबे अनेक समस्यार सम्मुखीन हेबाकू पड़िबो। एणु आमान को जीवन रे सतर्क हेबा निहाती आवश्यक रही अछि। कारण आमानकर जीवन एक आत्मिकतार जीवन, आत्मिकतार यात्रा जेतेबेले आमाने आरंभ करियछु, सेई आत्मिकता यात्रा मध्य रे आमाने जेपरि थकी न पड़ू, आमाने जेपरि पंच गुंचा न हो, आमाने जेपरि असतर्क सहित कालक्षेपण न करू। एणु प्रभुंक वाक्य द्वारा आमने सतर्क हेबा अति जरूरी। आमने प्रभु को भय करिबा, कारण भय रहिबा द्वारा ही आमने केबे पतन हेबा नाही। जदि प्रभु को भय करिबा नाही तेबे पतन सुनिश्चित। एणु मन रखंतु, प्रभु को भय करिबा पाई आगो को बढ़ंतु। प्रभुंक वाक्य रे लिखा जाए, मु सतर्कता विषय कहिबा पाई चाहे। काहे सतर्क हेबा माने आमानकर आत्मिकता जीवन रे सतर्कता एते जरूरी अटे काहेकि? कारण आमे जानिबा आमानकर विपक्ष शैतान रही अछि। एणु आमे सतर्क रहिबा उचित। जो मानकर विपक्ष थांती, शत्रु थांती, सेमाने सबु बेले सतर्कतार अवलंबन करि थांती। शारीरिक क्षेत्र रे हेउ किंबा आत्मिकता क्षेत्र रे हेउ, देश देश मध्य रे भी हेउ, जदि बा कोनसी विपक्ष व्यक्ति रही चंती, विपक्ष विषय रही अछि जहाकि आपण मान को आघात करिवो, सही प्रकार विषय ठारू आपण माने सतर्कता अवलंबन करि रहिबा उत्तम विषय अटे, उचित विषय मध्य अटे। आमानकर विपक्ष रही अछि जे कि शैतान। विशेष करी जो माने आत्मिकता जीवन यापन करूछंती। प्रभुंक वाक्य रे लिखा जाए, प्रथम पीतर 5 पर्व 8 पदरे लिखा जाए, सचेतन होई जाग्रत रुह, तुम्ह मानक विपक्ष शैतान सिंह प्राय गर्जन करी काहाकू ग्रासिबो एहा खोजी बुलुछि। इठी लिखा जाए सचेतन होई जाग्रत रुह, अर्थात सतर्क रहिबाकू पड़िबो, जाग्रत रहिबाकू पड़िबो, सचेतन हेबाकू पड़िबो। कारण कोन ना आममानकर विपक्ष किए ना शैतान। से कोन करूछि? सिंह प्राय गर्जन करी काहाकू ग्रासिबो एहा खोजी बुलुछि। ए विषय को आज आमाने देखुछु। आज ए विपक्ष शैतान अटे। एणु संपूर्ण परमेश्वरंकर वाक्य अनुसार हमको जाग्रत हेबाकू पड़िबो, आमको सचेतन हेबाकू पड़िबो, आमको सतर्कतार सहित जीवन काटिबाकू पड़िबो, जेपरि कि से शैतान ग्रास न करे। जो माने असतर्कतार सहित जीवन काटंती, जाग्रत भावरे रुहंती नाही, सचेतन भावरे रुहंती नाही, सेमानक जीवन रे एही प्रकार ग्रास से करिबो, से ग्रासिबो, बहुत क्षय क्षति करिबो। जदि आमानकर भारत बा इंडिया
ମଧ୍ୟରେ ଯେତିକି ସେନାବାହିନୀ ରହିଛନ୍ତି ସେମାନେ ଯଦି ସତର୍କତାର ସହିତ ରହିବେ ନାହିଁ, ସଚେତନ ହୋଇ ରହିବେ ନାହିଁ, ଜାଗ୍ରତ ହୋଇ ରହିବେ ନାହିଁ, ତେବେ କ'ଣ ହେବ ନା ଅନେକ ଆତଙ୍କବାଦୀ ନଷ୍ଟ ବିନଷ୍ଟ ମଧ୍ୟ କରିବେ। ଠିକ୍ ସେହି ପ୍ରକାର ଏହି ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଆତ୍ମିକତା ଜୀବନରେ ଆମମାନଙ୍କର ଜୀବନରେ ଆମେ ସତର୍କତା ଜାଗ୍ରତ ସଚେତନର ଅବଲମ୍ବନ କରିବା ଅତି ଜରୁରୀ ଅଟେ। ଆମର ଦୁର୍ବଳ ଶରୀର, ଏ ଯେଉଁ ଶରୀର ଆମମାନେ ଧରିଛୁ, ଏହି ଶରୀର ଦୁର୍ବଳ ଅଟେ। এই ଶରୀର ତାର ଯଦି ଆମେ ତା ବିଷୟରେ ଚିନ୍ତା କରିବା, ଶାରୀରିକ ବିଷୟରେ, ଶରୀର ବିଷୟରେ ଅନେକ ବିଷୟ ରହିଅଛି, କିନ୍ତୁ ଏହି ଶରୀର ଦୁର୍ବଳ ଅଟେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟରେ ଆମେ ତାହା ପାଇପାରିବା। ପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟ ଆମକୁ କ'ଣ କୁହେ? ମାଥ୍ୟୁ ଲିଖିତ ସୁସମାଚାର 26 ପର୍ବ 41 ପଦ। ପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟ ଆମକୁ କ'ଣ କୁହେ? ପବିତ୍ର ବାଇବଲରୁ ଆପଣମାନେ ମଧ୍ୟ ଖୋଲି ପଢ଼ନ୍ତୁ। ମାଥ୍ୟୁ ଲିଖିତ ସୁସମାଚାର 26 ପର୍ବର 41 ପଦ। ବାକ୍ୟରେ ଏହି ପ୍ରକାର ଲେଖାଯାଏ, ପରୀକ୍ଷାରେ ଯେପରି ନ ପଡ଼ ଏଥିପାଇଁ ଜାଗି ରହି ପ୍ରାର୍ଥନା କର। ଆତ୍ମା ଇଚ୍ଛୁକ ସତ୍ୟ, ମାତ୍ର ଶରୀର ଦୁର୍ବଳ। ଅନେକ ପରୀକ୍ଷା ରହିଅଛି ଯାହାକି ମନୁଷ୍ୟ ଜୀବନରେ ଏହି ଶାରୀରିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଅନେକ ପରୀକ୍ଷା ଆସିଥାଏ, ଯାହାକି ଆତ୍ମିକତା ଜୀବନକୁ ନଷ୍ଟ କରିଦେଇଥାଏ। ଏଣୁ ଏହି ପରୀକ୍ଷାରେ ନ ପଡ଼ିବା ପାଇଁ ଜାଗି ରହି ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ଉଚିତ। ସତର୍କତାର ସହିତ, ସଚେତନତା ସହିତ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ଉଚିତ। ପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟ କହୁଛି, ଆତ୍ମା ଇଚ୍ଛୁକ ସତ୍ୟ, ମାତ୍ର ଶରୀର ଦୁର୍ବଳ। ଆମମାନଙ୍କ ଆତ୍ମାରେ ଇଚ୍ଛା ଆସୁଛି ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ପାଇଁ, କିନ୍ତୁ ଶରୀର ସେ ନିଦ୍ରାକୁ ଭଲ ପାଉଛି, ଶରୀର ଟିକେ ରେଷ୍ଟକୁ ଖୋଜୁଛି। ଏଣୁ ଆତ୍ମା ତ ଇଚ୍ଛୁକ, ଏଇଟା ସତ୍ୟ, ମାତ୍ର ଶରୀର ଦୁର୍ବଳ ଅଟେ। ଏଣୁ ଆମକୁ ସତର୍କ ହେବାକୁ ପଡ଼ିବ, ଆମକୁ ଜାଗ୍ରତ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ଆମେ ଯଦି ପରୀକ୍ଷାରେ ନ ପଡ଼ିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛୁ, ତେବେ ଆମେ ସତର୍କତାର ବା ଜାଗ୍ରତର ସହିତ ପ୍ରାର୍ଥନା କରି ଆଗକୁ ବଢ଼ିବା ଉଚିତ। ଏହା ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଆମକୁ କୁହେ। ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରି ଆପଣମାନେ ବୁଝୁଛନ୍ତି ଏ ବାକ୍ୟକୁ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ ହେଉ। ଆମର ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଗମନ ରହିଅଛି। ଯେତେ ଜଣ ଆମମାନେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରୁ, ତାହାଙ୍କୁ ନିଜର ତ୍ରାଣକର୍ତ୍ତା ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରିଅଛୁ, ମୁଖରେ ସ୍ୱୀକାର କରିଅଛୁ, ହୃଦୟରେ ବିଶ୍ୱାସ କରିଅଛୁ, ସେହି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଗୋଟିଏ ଦିନ ଆସିବେ। ସେ ଆମମାନଙ୍କୁ ନେଇଯିବା ପାଇଁ ଆସିବେ। ଆମ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଗମନ ରହିଅଛି। ସେହି ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ କରିବେ। ସେଇଥିପାଇଁ ଆମମାନଙ୍କୁ ସତର୍କତାର ସହିତ ରହିବା ଆବଶ୍ୟକ, ଜାଗ୍ରତର ସହିତ ରହିବା ଆବଶ୍ୟକ, ସଚେତନ ଭାବରେ ରହିବା ଆବଶ୍ୟକତା ରହିଅଛି। ପ୍ରକାଶିତ ବାକ୍ୟ 16 ପର୍ବ 15 ପଦ ଯଦି ପଢ଼ିବେ, ସେହି ସ୍ଥାନରେ ଲେଖାଯାଏ, ସେ କୁହନ୍ତି, ଦେଖ ଆମ୍ଭେ ଚୋର ପରି ଆସୁଅଛୁ, ଯେ ଜାଗ୍ରତ ଥାଏ ସେ ଧନ୍ୟ। ସେ ଚୋର ନୁହନ୍ତି, କିନ୍ତୁ ଚୋର ପରି। ଚୋର କେମିତି ଆସେ କେହି ଜାଣିପାରନ୍ତି ନାହିଁ, ସେହି ପ୍ରକାର ଆସେ। ଚୋର ନୁହନ୍ତି, କିନ୍ତୁ ଚୋର ପରି। ସମୟକୁ ଦେଖି କୁହାଯାଉଛି ଯେ ଯୀଶୁ କେବେ ଆଗମନ କରିବେ କେହି ମଧ୍ୟ ଜାଣନ୍ତି ନାହିଁ, ପୁତ୍ର ମଧ୍ୟ ଜାଣନ୍ତି ନାହିଁ, କେବଳ ପିତା ଜାଣନ୍ତି। କୌଣସି ମନୁଷ୍ୟ ଜାଣନ୍ତି ନାହିଁ। ଏଣୁ ଯୀଶୁ କେବେ ଆସିବେ? ଏଣୁ ପ୍ରତ୍ୟେକ ସମୟରେ ଆମକୁ ସତର୍କ ରହିବାକୁ ପଡ଼ିବ, ଜାଗ୍ରତ ରହିବାକୁ ପଡ଼ିବ। କିଏ ଜାଣିଛି ଯୀଶୁ କେତେବେଳେ ଆସିବେ, କେଉଁ ସମୟରେ ଆସିବେ, କେବେ ଆସିବେ, କେଉଁ ମାସରେ ଆସିବେ, କେଉଁ ବର୍ଷ ଆସିବେ, କେତେ ଘଣ୍ଟାରେ ଆସିବେ, କେଉଁ ଦିନ ଆସିବେ, କେହି ଜାଣନ୍ତି ନାହିଁ। ସେଇଥିପାଇଁ ଆମକୁ କ'ଣ ହେବା ଉଚିତ ନା ସତର୍କ ହେବା ଉଚିତ, କାରଣ ଯୀଶୁଙ୍କର, ଆମଙ୍କର ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଗମନ ମଧ୍ୟ ରହିଅଛି। ଯଦି ଆମେ ସତର୍କ ହେବା ନାହିଁ, ଜାଗ୍ରତ ହେବା ନାହିଁ, ସଚେତନ ହେବା ନାହିଁ, ତେବେ ଅନେକ ବିଭ୍ରାନ୍ତ ଘଟିବ, ଅନେକ ବିଘ୍ନ ଘଟିବ। ଏହି ପ୍ରକାର ବିଭିନ୍ନ ବିଷୟ ରହିଅଛି ଯାହାକି ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ କ୍ଷୟକ୍ଷତିର ବିଷୟ ହେବ।
आत्मिकता उन्नत आउ हेई पारिबो नाही। जदि आमाने सतर्कता अवलंबन करिबा नाही, केउ समय केउ घड़ी रे आसी प्रभु यीशु ख्रीष्टंकर आगमन हेबो पहुँचबे ताहा केही जानि पारिबे नाही। एणु आमाने सतर्कतार अवलंबन करिबा, निश्चिंत रूपे आमाने प्रभु को वाक्य अनुसारे चलिबा। मोर भरोसा प्रभु आपण मानकु कथा कहिचंती, आपण माने मध्य वाक्य किछि शिखिचंती। ए वाक्य द्वारा, ए शिक्षा द्वारा, ए उपदेश द्वारा प्रचुर रूपे प्रभु आपण मानकु आशीर्वाद करंतु। आपण माने सतर्कतार जीवन काटंतु, दिन प्रतिदिन आत्मिकतारे वृद्धि हुंतु। प्रत्येकंको प्रेज द लॉर्ड।